तैयार तो पाछे हो जाऊं। वैसे म्हारी ड्रेस बढ़िया लाग री है, नई डिजाइन री है भाई, या ड्रेस म्हारी सुंदर तो लाग री। वैसे मैं हूँ भी फूटरी, थोड़ो घणो और मेकअप कर लियो और फूटरी लागूं मैं तो। मैं कई सोच री हूँ, एक आध और ड्रेस ले लीजूं, नाचूं जणा तो और मस्त लागी। देखूं मैं नाच, पड़ जूंला कठे, पड़ां तो पड़ां। कई है, ड्रेस है भाई चोखी फूटरी है के नी है? देखणो तो चाहिए केड़ाक लागां नाचे जणा। ओहो, है तो सुंदर। ए तारा ने चम चम करे। ले फोटो ले, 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 ले फोटो ले, फोटो ले, फोटो ले। कठे ले भंडारा में, हाँ, भंडारा में, डीजे माथे। हाल जो मैं यूं तो म्हारो मेकअप खराब हो जाई, बैठ जाऊं मैं। म्हारी सहेली बात के थी मने, ड्रेस आयोड़ी है बढ़िया मार्केट में, लाल कलर री बताई थी न, गोटा लगियोड़ा न। एनी केड़ी ड्रेस है, मैं जान देखूं मार्केट में भाई, मैं ले लूं। मूं तो की छानी है कोनी ड्रेस आ। शौक तो ले। वैसे भी मने तो नई नई ड्रेस रो बहुत ज्यादा ही शौक है। भैया, हासू है नी, हासू कद काम आए? हासू जा फोटो। ओए काम करूं। सासू कने जाणो पड़ी। सासू जी, ओ सासू जी। कई हो? की कोनी हम। आज कई है यू? मैं कई हाथ थोड़ी हासू है जको सेवा कर लूं। क्यों? सासू जी, बात को। बिना मतलब तो थू है, सेवा वाला मस्का नी लगावती। हाँ। तो ध्यान है तो पूछो ही क्यों? हाँ, ध्यान तो मने ठा पड़ जावे, पण मैं रात दिन थारे भेळी रहूं नी। हाँ, थारे मारी बहू किन तरीका चले। हाँ, बिना मतलब तू पावे कोनी मने पाणी। चार बार कहूँ जण पाणी पावे, 10 बार कहूँ जण मने चा बणावे। आज यूं हाथ तोड़ने विचारे कई है? थारो डोल कोनी कि मैं हाथ दाबूं थारा। अरे, थारो डोल कोनी। हाँ, के हावरी सेवा करूं। वाह, वाह, मां फूटी हासू है, यूं कई करो। अरे, सासू जी। सासू जी, बात कहूँ, मार्केट में नी इतनी मस्त ड्रेस आई है, तो मैं कई होचती, सासू जी, ल्यूं कई मैं। कई आई? कई आई मार्केट में? इतनी बढ़िया ड्रेस आई। थारो मुंडो देखियो, है तो थारी फली है जो, और ड्रेस आई है। काम रे टाइम तो थाने आवे जोर। हाँ, ड्रेस रो कितो ध्यान राखियो। ए जणे मैं होचो हाथ थी उस किकर दबावे। ड्रेस आई है। और की काम कोनी थाने? अब मैं ड्रेस कोन पूछे, हाँ। क्या करना कई, मैं बींद घणो कमावे, हाँ। ओ, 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 कमावे थारो बींद। हाँ। हाँ, बींद री धणियाणी। जावे कठे कमाई, जावे कठे। मारो बेटो है, बेटो। और इतना कपड़ा अलमारी में पड़िया है, तो थाने टाइम नहीं पहनना री। मैं लार आई हूँ, हाँ, मारो घर छोड़। हाँ। तो कई होगो, मारे माथे एहसान करियो, लार आई तो। एहसान करियो, ड्रेस वास्ते कोनी आई हूँ मैं थाने। मारो बेटो हो, थाने लायो। हाँ, की नहीं तो लारे जावती। ओहो, हाँ। थानो बेटो, थानो डोल हो, जको मैं टिकी नी तो थाने कने कोई टिकसी कोनी एड़ी लड़ी खोरे कने। क्यों? क्यों डोल देखियो खुद रो? कई देखियो? हैंग चूटिया भरे, हैंग चूटिया भरे। चूटिया भरे। कटे मने तो कटे कोनी खून दिखे थारे आयोड़ो। कटे चमड़ी टूटोड़ी है। मारी अंदर ही आत्मा जले। हाँ। मैं सहन करूं। एड़ी हासू तो भगवान की वो आई नहीं घर में, पूरा पग टिकिया ही नहीं। और हावा ने अत्याचार करे, हावा माथे। राख मारे चूटिया भरिया, मारे वो करिया। दूजी पनाई ले बेटा ने। हाँ। और नहीं, मने थारो ड्रेस करे में कोई ज्यादा शौक नहीं है, इंटरेस्ट नहीं है मने। मैं तो मारो ड्रेस ले रहा हूँ। माऊ बहसबाजी नहीं करनी, इंटरेस्ट दे तो मने भी इतो इंटरेस्ट नहीं है जो मैं थारू मगजमारी करूं। और मारो भी कोई नहीं फालतू दिमाग नहीं है जो मैं फालतू में भेजो थाने कन बात में। है का दिमाग? 3 हजार तो माथो है और जबान इतनी लंबी और चिड़िया जितो मुंडो है नन्नो, पर उन्हें मेरी जीभ इतनी लंबी है, लकड़ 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 करे। ड्रेस कोनी दिरानी? नहीं दिराऊं ड्रेस। तू जाणे, थारा काम जाणे और थारी ड्रेस जाणे। माथा मत लगा मारू। मैं देख लूं सासू, कई, हाँ, मो की छानी नहीं है। हाँ, देख ले, बाजार में टांक्योड़ी है नी, वा देख ले तू। हाँ, देख हाँ, ले, मैं आगे हूँ, और यो देख, और आज ठीक है नी? थे कई होच्यो, हाँ। थे कई होच्यो, थे पैसा देवो जणी ड्रेस लेन आऊं मैं। हमें देखो मारो मजो, हाँ, मैं घणी खराब हूँ। थे मारे हासू नी तो मैं थारी बहू हूँ। वो तो मने दिखे है, केवे कई है कि मैं कितनी खराब हूँ। वो तो तू पनीज रही जणी मैं देख ली कितनी खराब है तू। मने ध्यान है। हाँ, ड्रेसा काम करता था जोर और ड्रेसा दिराओ अने। हाँ, नैनी नैनी देखो कनी चप्पर चप्पर करे। आ सासू कई होचे कि ड्रेस पैसा नी दे तो आ ड्रेस पहरे कोनी। मैं ही बहू हूँ, खराब घणी हूँ मैं। ड्रेस तो मैं लेन ही आऊँ, थाने बताऊँ अबार आऊँ मैं। मारे फूटरी ड्रेस निकालूं बारे। कई सोचे सासू, मैं लाऊं कोनी। वाह सासू, मने गेली बणा सके, मैं भी थाने बणा सकूं। और मत सोचो थे, नई डिजाइन री है भाई, पहनूं कोनी मैं, मैं ही मजा लेऊं। हैं? ड्रेस? हैं? हाँ? आ ड्रेस कठो लाई? अरे मैं तने की पूछूं, आ ड्रेस लाई कठो है? है, बात में बतानी जरूरी नी समझ्या करूं। क्यों? है चीज जवाब माकर नहीं है। क्यों बात बतानी जरूरी नहीं समझे? थारे बाबूजी रो राज कोनी है। हाँ, राज कोनी है। नहीं, ड्रेस लाई कठो, मने समझ में नहीं आवे। हैं? मैं तो पैसा दिए ही कोनी, तो कठो लाई ड्रेस? आई तो थाने को थे कई होच्यो, मैं पैसा देऊं जणी लेन आया। पर मैं तो घणी होशियार हूँ, मारे कने तो राखियोड़ा था। अलमारी में पड़िया था पैसा मारे। अलमारी में पैसा पड़िया जिकन तू जा ड्रेस ली। हाँ। हैं? मैं थने कने कह दूं कि बीनणी थारे कने पैसा है तो सब्जी लाऊं दे। तो तू कई केवे, मने कुण पैसा दिया? मारे कने कठे पैसा है? और अम्मा? लावो खाओ तो लियावो के। और अम्मा, मैं कई कियो? मैं कियो सासू जी नई डिजाइन री ड्रेस आई है, मैं लेणी है। मारे कने तो कोनी, मारे बेटो दोरो कमावे। तो वाह, हाँ। थारा डोल देख तो मैं वो करूँ। थारो डोल देखो। और दूजी बात है, पेट ड्रेस कोनी भरीजे। हाँ, दो पया केवट ने ही को। अलमारी भरेड़ा कपड़ा पड़िया, कई करो? गुदड़ा करो। नहीं तो नई डिजाइन रा पेरूं मैं तो, नई डिजाइन रा। तो रोज नवी आवे, रोज तो खरीदीजे कपड़ा। खरीदो। हाँ। पड़ी, बहू बणा लेके आया। बहू बणा ले तो कपड़ा घणे ही पड़िया अलमारी में, थारे पहनने री हिम्मत चाहिए। और रही बात दो पया कने वे तो वक्त तो काम आवे। हाँ। सासू, एक बात कहूँ, आज तो मैं मारे वास्ते ले रही हूँ स्पेशल। हाल तो लेन आणी, मारी मम्मी रे लेन आणी, मारी बेटी रे लेन आणी, मारी भोजी रे लेन आणी, थे कई होच्यो, थे होच्यो यूं मुंडो हुजा ले हूँ। मारी बात सुन ले। हाँ। हैं? थारो चुड़ियो जितो मुंडो नी, चप, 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 चप करे। हाँ, मारी माँ रे लावणी, मारी भोजी रे लावणी, मारी बेन रे लावणी। हेंगारा कई थोड़ा ठेको लेयो। मारे घर में पया कोनी, लावे कन ड्रेसा। थने कई जोर है? बस है, बहुत हो चुके हैं। हाँ, हाँ। नहीं जा सको थे। हाँ। हाँ, मैं तो थारे घर में कोनी जाऊँ, हाँ। थारे घर में तो नहीं जा सकूं, तो थारे घर रे वास्ते मारे बेटा रे कमाई रा कपड़ा नहीं ले सके। वाह, बेटो थाणो तो धणी भी है मारो की तो। धणी है नी, तो हिसाब रेवो और दो पया केवो क्यों? समझ में आई है नी? अच्छा। धणी री छाप लगाई है, धणी। धणी री छाप लगाई है, तो मन छह के जन के लाड क्यों कोन दो? मैं भी तो की भरोसे माथे थान कन बैठी हूँ, मारे हासू है, मारे है भाई, मैं तो पूरो घर बार थाने मान रखी हूँ, और थे मन की नहीं दो जन, पर मैं कई करूँ? अरे थारो चिड़ी तो मुझे चप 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 घणो करे। हाँ, मैं लांगी तो भूखी हुए। भूखी उठे, पर भूखी हुवे कोनी। मैं तो दोरी राखूं। हे भगवान, मैं तो टाइम बाद में पूरी पतली पड़ गई। ओहो, पूरी पतली पड़ गई, करा नी कदी तू। हाँ। सासू देखो, बहुत ज्यादा हो गया। हाँ, मैं बहुत ज्यादा सहन कर रही हूँ। हाँ। ड्रेस नजर लगाई, वैसे भी ये बार ले नहीं हूँ मैं। लगाई थारे ड्रेस रे नजर। हाँ, एड़ी ड्रेस आ। हैं? मैं तो ई देनी तो नहीं पहरूं। मैं तो बेसबाजी होवे नहीं थाणू। थाणू दिमाग लगाणो अन खोटी होणो एक ही बराबर है। लगावे क्या बात है? हाँ, तो लगा कुण है? लगावे कुण है? हाँ। थने मुंडे लगावे कुण है? वैसे शौक नहीं है मने। हाँ, नहीं, ये शौक तो हालो रा। ठीक है। जा रे, कोई बैठ थोड़ा, हूँ थोड़ी घणी हुणिया मैं तो। हुणिया, नहीं थारे तो शौक कोनी, थारे माथा लगाऊं मैं। वाह, वाह, ऐसे ही होचे। मैंने है तो थारी फळी है ज्यूं। नाक देख थारे बेटो ज्यूं। हाँ। मीचरी मीचरी आंख, मोटी आंख के, तो डरावे मने। मारी देख। यूं आंख। ड्रेस। आ ड्रेस है नी, मारी बेटी ने देऊं। हैं? हाँ। कई कियो? आ ड्रेस दे बेटी ने। मने ठा, थारी चालाकी पहली ध्यान नी सासू। तो चप्पड़ चप्पड़ भले कर, लेकिन ड्रेस मैं गायब कर दूं, रातों रात। मारी बेटी ने मेल दूं ड्रेस, मारी छोरी पहरी। हाँ, घणे कपड़ा पड़िया, नीत कोनी भलीजे। हाँ, बहू ने मैं दोरी थोड़ी राखूं, घणी होरी राखूं, पण बहू ठा नहीं। हाँ, घणी छूट दियोड़ी बहू ने काम री नहीं है, थोड़ी हिसाब राखणी चाहिए। हाँ, देखूं मैं कठे छुपाऊं ड्रेस। राम राम सा।